वा, वा। मैया पोरावाळी, याडी उमरीवाळी। साउंडे वाळो कतेरो छ? हा। एन पिसा दिने कोनी काई ना भिया तम? हा, हा। हा? जेर दी बेटा आज वनवासी वेगे छ। वा। जेर धर्मपत्नी वाट जोडी छ। हा, हा। हा? हा, ए पति परमेश्वर। तीन भेने। तीन भेने। वा। जेन तीन भाई। वा। असे तीन भाई माईती। हा, वा। चले गो रे, चले गो एक। वा, वा। एसाई भाई चले गो। वा। नर दी भाईन वनवासी मेलगो छ। हा। जेर दी बेटा। वा, वा। जेर दी बोडी। अंबर कुमार आणि विनायक कुमार। हा, अंबर कुमार, हा, आणि विनायक कुमार। वा। असे दोई भाई। हा, हा। हा? वा, वा। एक बेटा डॉक्टर छ, दोई बेटा डॉक्टर छ। वा। हा? हा, आणि दोई बोडी बी डॉक्टरनी छ। दी पोत, एक विहान आणि एक प्रीतिका। हा? जेन मोट बोडी प्रियंका। वा। मोट बोडी, हा, प्रियंका। वा। नारनुरेवाळ। वा। आणि दुसरा नंबर बोडी, हा, प्रियंका डॉक्टरनी। हा। वा। हा। हिंदीमधून सांगू ताई आता। हा। का? पण दुसरा नंबर बोडी, हा, प्रियंका डॉक्टरनी। हा। असं परिवार छोड देन ताई। सुखी परिवार चले। छोड देन चले बरे भिया। वा, वा। पण ई बाप मरेवाळो छेनी चा, हा, हा। ई भाई डबल परिवार मायवाळो छेनी चा। कोनी आहे बा? असं नाम कमान चले गो। हा। अरे भिया, मरे क्या तो मरे शेर जायचा। वा। पण कीर्ती रूपेती। कोण के, उपजे ते नासे, नाशिले ते पुनरुपी दिसे। हे घटिका यंत्र जैसे परी भरमे गा। का? हा, हा। एक जलचक्र छ, जलचक्र। वा, वा। ए माई से जावा छा। हा, हा। कोई रेर कोनी आहे रे। हा। पण एक दनच कोनी काई। जाणो छ ते। जाणो छ रे, जाणो छ। पण कीर्ती रूपेती उर का का के? हा। अन बोला राधा ना। पीक लागच। आणि वो जयंती पर्व छ। जे? सेवा भायारो। सेवा भायार नामेरो। अरे सारी भारतेर माई जय घोष वेरोच। हा, हा। 15 फेब्रुवारी। वा, वा। चालो कोनी काई। हा, हा। सारी गामेर माई जयंती। वा। सेवा भायार नामेर वेरीच। हा। आवडा। हा, वा। वो संतेर माई ताकद छ। वा, वा। आवडी वोर नामेर माई। हा, हा। वा। अगाध महिमा भरीच। हा, हा। पण वोन कोनी काई। हा। आज सारी भारत सरकार, वा, छुट्टी देना पण भिया। हा। कहा से लाल जन्मेन आयच रे, हा। पण याडी बाप ओर सात्विक छ। वा, वा। जेन रामात कुळेर माई, हा, हा। जन्म लिदो, हा। आणि सारी भारत देशेर माई, हा। वाजा वाजा नाको, हा। आणि जेन कच वोरे वाज जन्मेन आयचा, जुज आपणो भिया कोनी काई, एक एक परिवार माईती चले गोच, जेन बेटा बोडीन नाती पोतेन बाल बच्चान वनवासी कर देन चले गोच। वा। जेन बाप मरे वाळो छेनी रे। छेनी, छेनी। आज मोठे मोठे जर बेटे हिये, वा, वा। ये धोळा धोळा बेटे हिये जर हिये। वा, वा। ये अधिकारी बेटे हिये। तानाजी भिया वास। वा। वा। पण तानाजी भिया वास। हा, मळे वाळो छे। ये अधिकारी कशान आयच नाही? हा, हा। ये मोठे लोक कशान आयच? हा। आपल्याला देखेन आये काई? कोनी। पण तानाजी भिया। हा, वोर घेरे मुंडा बेसणो लागत। कार्यार माई जाय सारू। वा, वा। आयच रे, आयच। हा, हा। पण बाप मळे वाळो छेनी करन गेला के। हा। नमो धरा धरा धरा। हॅलो। उतनूर रे स्वर्गे काई? उतनूर। उतनूर, उतनूर। हा। स्वर्गे काई तर? काई छे? हा? म्हणजे काई बाबा? चेपंदे माटा, नडसिंदे बाटा। कतो? कतो काई बाप? चेपंदे माटा? नडसिंदे बाटा। म्हणजे कैलास भेन मारो केलो छे काई? आलूगड्डला कुर्रावा, बिय्यम तिन्नवा। चालेल, तू मराठी व तेलुगु। काई मत केस तू। हा। हाव। केसीआर पटकन रेवंत रेड्डी भेटेत मस्त बिन गोरवा। चालेल। तू का वंदर लागो? हा। हा? एक नंबर। एक नंबर छे। वा। जे ना? हा। सिटीर मा एवढा कार्यक्रम। वा। सिटीर मा यात्रा लोक जुटणं। रे। केर पुण्याई छे। हा। जे ना? वा। पुण्याई केर छे। वा, बापू। हमारे एसआई भियार, वा। हमारे पोलीस भियार, हा। ये राठोड परिवारेरो, हा, उपकार छे। ये पामणीच बिचारी। म्हणजे? पामणीन वात कोनी सामळी। शेर सामळ माणसं। काई छे? पण म की सेवालाल महाराज की जय। हा। पण ये जय का किदे कोनी? तार बापेर खान छे यो। म्हणजे जय करेन मार बापेर खाणू लागच काई? निवांत आमेले तू। वा, वो दोई हात ऊपर करो भिया। वा। हा? हा, अब करच वा। कना करच? तेरा ते हमार मत हम देवाळ छे पिसा, वो देवाळ। एवढीच भडकन आवरत रे रे। का? हा। पण असं जय करो पण याडियो। वा। एकच बार जय करो। माटी मनक्या कोई मत बोलजो रे भिया। सेहेन करो भिया। हा, जमीन काय बाहेर येऊन थोडे जाय। का? जेन जेन जायचं तो भलाई करो। म्हणजे? बाई मनक्या, बाई मनक्या। हात ऊपर केले तर बाहेर येऊन चले जास काय? बाई मनक्या, बाई मनक्या सदावणो। ठीक छे। तम सदरगी म्हणजे हम सदर। हमारी काई बाई मनक्या बिगड़न छे नाही। तमाती तो कदरगे हम। केती? धान दाळे तीन केती। म्हणजे? हा। अब तो देखो। हा। बाई आंग छ, वा, आणि माटी लाल छ। हा। हम सदरनच छा। सदरन। पण असं जय करो छे याडियो। हा बे। खरो खास। वा। તમારે માઈ જગદંબા દેવી પ્રવેશ વેજાણું। वा, वा। असो जय तम करणो। वा। हा? हा। पण खरंच, खरंच। कना? खरंच हो। तम बी करो मासी हो। हा। तम हम खुर्ची पेटी चा हम कशेन करा, हनु मत कीजो। एवढी इंडिया वाळा आणि एवढी पाकिस्तानी वाळी। वा। इंडिया। दोई बाहेर दोई घर समाडरी जो। बरोबर। समाडो पण बेसो। वा। एकच बार जय करो। हा। जगदंबा देवी की। मा तू केवढी की? तू दवाखान्यात की? कधी भरती वेगी? चालेल। का? चालेल, साहेब। पण मस्तच। असं जय करे रे याडियो। हा, हा। पण हा। तम जय किदी कोनी? किती? तम राठोडी वाळ खायला घाले कोनी काय? वो हात ऊपर करे नी। का? हात ऊपर करे तो अंदर माला घर ले जा, महाराज राते घणा हात ऊपर करे दिले। किती सही। खेडा थोडा इथं। छे नाही। ये मार बाप सुशिक्षित छ। ये शिके सके छ। हा, मस्त छ। हा? हमारे मामा, हरिभक्त परायण दिगंबर महाराज, दिगंबर आडे, कैलासवासी हमारे एसआई साहेब समधी, हमारे मामा साहब, हमारे भजनेबद्दल 101 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। सेवाभाया देता रहा आशीर्वाद। काई बोला? वा, वा। हे प्रभु, हा। तोन देखू केरो छु। हा, दिखारो कोनी। पण दिखारो कोनी। या। आता ती बोलू केरो छु। हा, बोलरो। पण तू बोलरो कोनी। वा, वा। पण बेटो छी कत। हा, एनो जाता। ये हमेन मालम छे, हमार गाड़ी चलारो छे। हा। ये आता तमेन हमेन मालम छे। वा। अरे, वो गाड़ी चलारो हमारे तानाजी साहेब, मैं ड्राइवर उतरगो। हा। गाड़ी भंगारे चली गई। चली। पण तो विनंती करू छु। तो हेला हो बाजी काय। पाणी पटाऊ तो पाणी पिये। थोडे पुन्हा पिणे। तोन खराव कतो खारो कोनी, पाणी पुराव कतो पिरो कोनी, देखू कतो दिखारो कोनी। वा। पण तोन देखू बा कुणसी नजरेती। हा। हमेन कळरो कोनी। कोनी। हमेन? कळरो कोनी। अरे तू दिखायो तो हमारे तानाजी नायक कोनी जाय रहा है। हा। पण तू दिखायो छेनी। छेनी। वा। कारण संत के, काल के हाथ में कमान, क्या बुड्ढा यारो क्या जवान। हा। अरे कमान ओर हातेम छे। वा। वोन मोठ्यारेन ले जाणो, डोकरान ले जाणो, होतो काई? छेनी। छेनी। वा। करम भजन को। कारण तो कुणसे रुपयेती हमारा कुणसे मेरेती जे काही हमेन समजलो कोनी। प्रभु हमार पुजारा होता, हमार गाड़ी चलारो छे, हमार चलेवाळ गाड़ी 3.5 हातेर गाड़ी सकेती चला। हीच तो मारो जा मांगतानी, आणि मारे अंगेर भजन सुरुवात करू, सुरुवात। सुरुवात करू, सुरुवात। तमेन हमेन वजाळेती गरज छ। हा। कशाती? हा, वजाळे। अरे तमेन हमेन वजाळेती गरज, वजाळो चाये कशेरो? हा। हम केलिया, हम बिजली लगामेले चाये वजाळो छ, हम ट्यूबलाइट लगामेले वजाळो छ, हम भुगा लगामेले वजाळो छ। हा। पण संत तो हनु कोनी के। दिवो धुनेरो रे या सोनेरो रे, पण वजाळो तमार हमार कामेरो। पण तमेन हमेन कामेर वजाळो पुरसो लेर छ। वाह। दिवो धुनेरो रे या सोनेरो रे। केरी ती डर छ। पछ अंधारेन डर कसेरो छ भा, अन अंधारेन दपेटे सारू तमेन हमेन काई चावच। फक्त वतरा काई कळगो? हो गया भजन। किंवा भजन माईती काई आछे विचार तमेन हमेन कळे सारू भजन करचो। भजन एक टाइम पासे सारू रेनी, भजन एक करमणुकी सारू रेनी, भजन एक मनोरंजने सारू रेनी। हा, वो तो संत के, भजन करता कुण वाया? तमाम से अंधारे परे अंधारेमा। पण तमेन हमेन वजाळेम जाय सारू दिवो कुणसो वलागो? दिवो। दिवो वलागो। अन रात अंधेरी पड़ी। दिवो वलागो अन रात अंधेरी वेगी। वाह। कारण लारे जुने काळ में हमारे संस्कृति में हमारे बापरे गीत कही। हाँ। रात अंधेरी है, हाँ, दिवलो जाळा लीधो। वाह। रात अंधेरी है, दिवलो जाळा लीधो। अरे हमारे बापरे दिवो वलागो, वो अंधारो पड़गो। हाँ। मतलब तमार हमार सुद्धा हमें कुणसे वजाळेम जायेर छे। बरोबर? अरे संत तो के, मी देव पाह्यासी गेलो। मी देव पाह्यासी गेलो, माझा मी देव झालो। अन वर के ज्ञान देव, ज्ञान देव। जेर कन ज्ञान आयो देव बनगो। जेर कन ज्ञान आयो कोनी अज्ञानी छे। पण तमार हमार कन ज्ञान कुणसो चाव भा? कारण वतरा काई टाइम छेनी। अन म काई तमेन वतरा ज्ञान दे सको पंडित कोनी। हा, पण तमेन हमार कन एक चीज कमी छे। तमार हमार कन एक चीज कमी छे। कमी छे। अन जो कमी छे, वो चीज हम ढूंढन लानी। हाँ। वो तो हमें भक्ति करेनी। हाँ। अरे हमार कन पिसा रुपया, सोनो, चांदी, माली, हवेली, बेटा, बोडी, गाडी, हर कोई चीज छे। वाह। पण एक चीज तमार हमार कन कम छे। वाह। से काई करे छे? हाँ। अरे तो सपनो छे। हाँ। आप जरा कमीत कमी घंटा 1.5 घंटा हम एर में रेवाळ छा। हाँ। ये फंक्शन हॉले रेवाळ छा। हाँ। चारी वरीती पंखे। सीता बोले राम। अरे झाडे पर वेल फेररी वे, हा। पण वेलेन पान छे। छे। वो वेलेन पान छे। पण पान छे जे वेलेन हरणा खायन गो। हा। वो ना खा। अरे जे झाडे पर वेल फेररी, वेलेन पान छेनी, पान छेनी जे वेलेन हरणा खालो, खायवाळ हरणान मुंडी छेनी। मुंडी छेनी। हा। पण शिकारी शिकार किदो। हा। शिकारी शिकार किदो। शिकार किदो। वो ना मारो। शिकारी शिकार गो, जे हरणान मुंडी छेनी वोन मारणार। वो ना मारो, वो ना मारो। बाण मारो पण बाणेन तीर छेनी। बाणेन? तीर छेनी। बाण लागी दे छाती। अरे बाण छातीम लागी। हा। पण लागी वो तो जखम हुए कोनी। हा। लागी वो तो लोई निकळे कोनी। हा। लागी वो तो गुमरी हुई कोनी। हा। पण बाण लागे शिवाय री कोनी। री कोनी। हा। अरे वेलेन पान छेनी, वो वेलेन हरणा खादो, हरणान मुंडी छेनी, कसरजी बाण मारो, बाणेन तीर छेनी, बाण लाग्यो तो घाव हुयो कोनी। हा। पण हरणा पडगो। पडगो। हरणा पडगो। पडगो। हा। भगवान बताने लगे। लगे। वो लगे। हरणान गाडीम घालन लेगे। हा। पण गाडी धाव छे। बगर धाय गाडी लेगे। अन हरणा भाग पाडे भाग। पण भाग पाडे कतरा? भाग पाडे। 360 भाग पाडे, 360 हो। हा। पण कोई भाग लेवाळो छेनी। कोई छे, कोई छे। हमारे तानाजी नायकेन ऊज बाण लागी। हा। हमारे तानाजी साहेबेन ऊज बाण लागी। ऊज बाण लागी। हा। अरे बाण लागी। लागी पण घाव दिकाय कोनी। घाव दिकायो कोनी। हा। शिकारी शिकार करन लेगो। लेगो। दिकायो कोनी। हा, हा। येन खायवाळे हरणान मुंडी छेनी। छेनी, छेनी। बाणेन तीर छेनी। हा। तो बाण लागे शिवाय री कोनी। री कोनी। आणि शेवटीरे ऊपर, हा। सही सगासण गण गोत नगरवासी नायक कारभारी सरपंच पुढारी अधिकारी पदाधिकारी। हा। सब लोक उभे रेगे। हा नी। पण कोई हिस्सो लिदे कोनी। कोई नहीं। आणि कोई के कोनी मत रे मत। हा। कोई के कोनी। बाळा मत रे। मत बाळो रे मत। हा। कोई के कोनी। कारण शेवटी तमार हमारो हिस्सो लेवाळो कोई छेनी। कोई छेनी। हा। पछ आये जे जन्मेर माई हमेन तमेन हमेन तू ए छ। कारण एक छोटोसो भजन करू छू, नंतर हमारे महाराज बोलेवाळ छ। हा। आणि मन भी घणो जाय छ। कुणसो भजन? केरी कोई छेनी। आब देखा केर कुण छ? केरी कोई छेनी। तमाम केरे छ। हा। बेटी मार छ। हा। बेटी मार छ, बेटा मार छ, बोडी मार छ, नात्या मार छ, पोत्या मार छ, भाई मार छ, गण, गोत, आपत, वाडा, नगरी सारी मार छ। हा नी। पण येर माई देखा आपणो कुण छ बा? हा। आपणो कुण छ? अन आये जे जन्मेर माई तमेन हमेन कुण रेर छ? हा। बरोबर? हा। केरी कोई छेनी। अरे वाली मरगो नानकीस वाते वास। तरी स्वतः भाईन किवाई कोनी। हा, हा। स्वतः भाई? हा। किवाई कोनी। अरे तमाम केरे छा बेटा मार छ। हा। बेटी मार छ। हा। बेटी दुसरे घरे धन छ, दुसरे घरे धन जतन करे सारू भगवंत तमार हमार कर मेलो छ। वा, वा। अरे हमेन 18-20 साल जतन करे छ, जे धन जे ना, हा, दे छ। वा, वा। बेटी आपण छे, हम केरे छा बेटी मार छ। हा। कोण केरे छ बेटी मार छ? छेनी। बेटी आपण छेनी। वा। मतलब प्रश्न वेगो। हा। बेटी आपण छेनी। छेनी। पण बेटा आपणो। हा। बेटा आपणो छ। हा। पण बेटा सुद्धा आपणो छेनी, ध्यान रखाला। हा, हा। अरे केरीच कोई छेनी। छेनी। बेटा सुद्धा आपणो छेनी। आपणो छेनी साहेब। हा। का छेनी? तमाम छातीन हात लगान केरे छा मार दी छोरा छ। हा। मन दी बोडी आव छ। मन 25-25 लाख रुपया, 50 लाख रुपया हुंडा आव छ। हा। मन कार आव छ। मन सायकल मोटर आव छ। हम याडी बाप फुलन रे। हा। छातीन हात लगान के बेटा मार छ। हा। बेटा मार छ। मार छ। वा, वा। कोई केरे छ बेटा मार छ केतानी। आज बात माते माते बात करा का बेटा सुद्धा आपणो छेनी रे। का छेनी? हा। बोडी वळान लिए। माटी मारो छ। हा। सासू ससुर केती तमार हाक छेनी तो बोलतो म बोली मार माटी छ। हा। मार हाक छ म बोलेवाळो छु। वा। पण तो तो रकार। हा। निका फेक हाती बार। हा। चलो गो बेटा बार। हा। चली गी बोडी बार। अरे हमारो कुण छ आखरी पे टेकरी डोकरा? हा। वृद्धाश्रम में हेर परियारी छ। हा। गणपत छो दादा, हा। हमेन कुरे छ ना। केरी कोई छेनी। लंका फुटाई। हाँ। करण के घर की भेदी लंका बाळाई। लंका बाळाई, अरे घरेरो मनक्या लंका बाळ नाको। हाँ। घरेरो भाई भाईन मरा नाको, घरेरो भाई भाई छोरान मरा नाको, हाँ। घरेरो भाई लंका बर्बादी कर नाको। हाँ। पण तमेन हमेन काई विभीषण वेर छ, हाँ। काई कुंभकर्ण वेर छ, सारू भाई मरेल छ। वाह, वाह। चलो गो, जीवन आयो। छेनी रे। अरे सुंदर हमारे कुटुंब परिवार में हमारो साहेब चलो गो। हाँ। परंतु काय हो? छेनी रे। छेनी। हाँ। करम मो जीवन। हाँ। एक बार भाग्येती, हाँ। येन आचो वगाला ढंगेती। निका मयो छेनी मांगेती, मयो छेनी। मांगेती। तो मयो जीवन। एक बारी भाग्येती मळगो, परत मळगो छेनी। अरे तमेन हमेन आंगेती राम राम करी छे। राम राम साहेब, राम राम साहेब, राम राम महाराज। अतरा भक्ती करन जावा। ए, नासवंत देव। एक बारी भाग्येती मळो, क्रम आवे लोग बोलो, बोलेवा हमारे उत्तम रकम काई छ। हमारे साहेब जीवन चरित्र में काई बोलेवा हमारे मोठे मोठे हमारे वक्ता मेले छ। वो सुद्धा हमारे समाज में ध्यान में रखारा। जिंदगी बितावे दिया, तो हिम्मती बिताता हिम्मती। वाह, वाह। सगळं हमें केरी हिम्मत छे। वाह। राजा महाराजा छे, साधु संत सपी तपी योगी छे। वाह। बामण बनिया छे, पोथी पुराणेर आधार छे। वाह। तम हम जर बचले तो जीवन जगारे न्या। हाँ। फक्त बिना आधारी छा। वाह। पण हम पण हुशारी आपण जगारे छा। कारण आज हमारे मेन मेन वक्ता में ठेवले छे। हाँ। तेव्हा पोलीस वाळा छ, SI छ, मास्तर छ, हेडमास्तर छ, असे मारे पेठेच्या वक्ताने विनंती करू छू की तम एक रेलगाडी इंजन छो साहेब, इंजन। हा। पण रेलगाडी इंजनेर काम काई छ, 52 डबान सोबत ले जाणो। हा। ई काम इंजनेर छ। हा। पण तम हमारे समाजेमध्ये एक नोकरी लागो म्हणजे हमारे रेलगाडी इंजन बन गे। वा, वा। पण तम इंजन लारे 52 डबान खेचेर कोशिश करो। म्हणजे 52 डबान खेचे सारू तमेन काई मेहनत लागत हा, ई केदू हा। तमार पिसारे बी हमेन लागेवाळ छेनी, ध्यान रखाला। आहा। तमार माली हवेली हमेन लागेवाळ छेनी, ध्यान रखाला। वाह। अरे तमार कन पिसा संपत्ती सोनो चांदी बी हमेन लागेवाळ छेनी। हा। फक्त तमार हमार लाखो रुपया काम जाव छ। आतरी काई समाज पर निगा रखाली दे, वेगो भजन करतानी मारे बोलतानी मारे भजन परिपूर्ण समाप्त करू छू। SI बच्चे भाई, आतोड़ उमा जी अंदर। कारण कैलासवासी हमारे SI साहेब वच्छे भाई, उमाजी राठोड। हाँ, उमाजी राठोड रेवा यंदा के हमारे साहेब हमारे भजनेबद्दल 101 रुपये भजनेबद्दल धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। करेवाळो, एक मंडळी संभाळेवाळो, देशेरो रक्षक आज आपणे माहिती चलेगो। एक दन आपण बी जायला छा, पण असो भाग्य केन लागत आहे? जे बेटी बेटा पुण्यवान छ, वो घरे माई असो कार्य होत। तो वो सारू तानाजी साहेबेरो, ज्यादा काई छे, मोठे मोठे महाराज आवेले तो उनको भजन हेवाळो। कोमा नायक केसरी बाई खानदान यंदा बी जो पेलो नौकरी आई है, पोलीस है तो हमारे तानाजी साहेब है। और एक नौकरी आई थी, सारी कुळेर उद्धार होता। एक मनक्या अगर रेल हमारे के हमारे धनु महाराज, रेल एक री आणि वरला 100 डब्बा अगर रे तो एक लाईन पटरी चालत है। जो तानाजी साहेब और परिवार पटरी सारी एक लाईन में लियायो आणि आपणी माहिती चलेगो आज। दी बेटा ने शिक्षण सिखायो, डॉक्टर बनायो, नौकरी लगातानी, ऊ बी नौकरी करतानी सुखी परिवार माहिती, आपणे माहिती चलेगो आज। हमारे पुष्पाबाई, आंगणो ढालो करतानी, चलेगो करतानी कार्यक्रम शोभा आवाळो छ, ओर सारू दादा काई न करता कार्यक्रम सुरुवात करा। गोपाल कृष्ण भगवान की, सद्गुरु सेवालाल महाराज। खरे कामे सारू मरो छो काई रे लाल, कीर्ती करन उरो छो काई? केर धन दौलत केर सोबत आयच? तानाजी साहेब के साईर खाकीर वर्दी वरूप र, पण वो वर्दीन मर्यादा दिनो कोनी। मर्यादो सिर्फ गोर गरीबेन, आछे भलान प्रेम देवाळो तानाजी। आज आपणी माईती चलेगो। हम केते शिवलाल MPDO र तेरवी प भजनेन। अन सार रात ड्रेसेर पेट्रोल ड्यूटी अन रात भरो नगारा बजायो। का के जे समाजे माई ओर माई खूबी छ, अन समाजे सारू मरच, गोर गरीबे सारू मरच, ऊ मनक्या मरतानी जीवतो रच। नी तो कई लोक आता मरे तो पूछे काई काळ छेनी। अन खरो काम करणो, खरो काम। वो संत के, सत काम किया जगत में, हरि का नाम लिया न लिया। भगवानेर नाम ल या मत ल, पण खरो गोर गरीबेर काम कर, मरतानी देव वे जायची देव। खरे कामे सारू गरीबेर कार्य करेवाळ, गरीबेर दुख देखेवाळ, वो लोक पुतळा चौके पर रच। अन आपण केरीच कामे बाबानी कधी कुंबडी वेगी वर दवान कामे बाबानी आपण मसाण खुटी खोळा माई रच। जो धुराम रच बेटी बेटा फोड फोडन बनाई करू करत। कार्य असो करो, ई धन आपणो कोनी, ई दौलत आपण कोनी, देह काळेरो छ, धन कुबीरेरो छ, पण लार मनक्या जन्म जना आयचा तो जन्म कळे सारू आते कार्य लागत, कार्य। गरीबेर दुःख जाण सके मळ मान, लोक पगु पडवून जाण भगवान। लार नाम करे सारू उरो छो काय रे? आपण दादाजी दादा मरगे, आपण हरकत छे। पण लोकनाथ मरगे को स्वतंत्र देशेन किदे ते लोक पुतळा छ, आणि वो पुतळा आपण से, से करते हिंडाचा। याडी बाप पैदा किदे जर ते छेचा, पण वो कार्य करके जेरो छे, कार्य करके जेरो। हमारे तानाजी साथी असो रे, और एक एक बात, कती अगर ड्रेसे में रेजा, कती रेजा, ड्यूटी में रेजा, अगर कोई भळगो, राम राम नानक्या पणे दिकरे साई, बोले साई छोड़े रे, बोले साई। करतानी हरदा आवता, हरदा। समधी तारी बोली रे, तारी माई सुने। समधी तारी बोली रे, सुनी सुनी लागली रे। समधी तारी बोली रे काने माई गुंजरी छ। समधी तारी गली रे सुनी सुनी लागरी छ। दोई बेटारो तोडगो रे आधार, करन आज हमारे येसुबाई बाजीराव के रोरी छ, रो। जे मनक्या शब्द छ, शब्द असो छ, शब्द एक शस्त्र छ। जो प्रेम छ, प्रेम असो छ, कती मनक्या कुसो कोसे विये, जेरो प्रेम ओन खिंचन लियाव। अन मनक्यार अभिमानेर अगर बोलविये, ओर कनेरो मनक्या दूर चलो जाव। ओ सारू प्रेम मनक्यान चावच, प्रेमच मनक्यान चेतानी जायच। आज अतरा भाग लोक आये तो कसे सारू आये? तानाजी साहेब प्रेमे सारू आये, प्रेमे सारू। ये भजने बद्दल हमारे राठोड रमेश रेवा कोईगुडा, उंदरून सुद्धा का रात जे हमारे तानाजी साहेब सारू भजने वालो। आसो प्रेम पाच भाई, जे हमारे भीमा नायक केसरी याडी पाच बेटारो परिवार, आज एक बेटा नौकरी आई ती। सारी परिवार सुरू वचन हमार नौकरी वाली हमार केर एकच हिसाबो छ। तम हमार को धन महाराज केरी पिसा धन दौलत केरी लागेनी। गरीबी ये खोटी बाटी खारो ये पण आनंद छ। पिसा जादा कमावण वाले नींद भी आई नी। चोरे रोडर रच। कत काई करता नौकरी वाले नौकरी रोडर रच। घरेर याडी बा भाई पण एक चमकेन पडवे। खाटो पडस मारस ऑफिसर रो, ओती लोक चमकत पण समाज काई सही देखेनी। करता ये भजने बद्दल खुर्ची गाडे हमारे तानाजी साहेब समजे वरोवरी 100 प्यार से प्रेम जा। का के जन्मेन आये छा एक वणा जायवा छा। हमारे रेडी नायक। जाधव रेडी नायक, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ आदिलाबाद जिला अध्यक्ष, वरोवरी सुद्धा हमारे समधी राणेन भगवान आज जागा देणो, परिवार दुःख सहन करे शक्ति वेणो करे 100 रुपया सबने बेटा धन्यवाद। का के एक दन आपण जावा छा, ये आज हमारे पुष्पाबाई, लताबाई, तानाजी समधी, आसो प्रेम, का पूछेर गरज छे, रातेर 12 वाजता केदो, ड्यूटी भी येतो, आऊ तू कब डिग्री आवा। म्हणजे राते जसा मग घडी घंटा लागती आऊ तू कब डिग्री आवा। नानक्या छे, मोटो छे, छे प्रेमेती बोलावो। ये हमार नागपूर मंडळीम नौकरी कीदो ये, आज कोई को सुद्धा वोर नाम दे का? कतराई आपण गोरमाटी चोरी चोरी दारू पाडेवाळ खूप। आणि वरून पोलीस लाला, लाला, आपण गोरमाटी साहेब पोलीस लाला म्हणून केस करले आहे। पण तानाजी साहेब कडे केस केलं, देखो रे, मार लगून आओ। ये हमारे तानाजी साहेब कोट प्रीतिका विहान। विहान। इंदूर दोई वडी हमारे दादा राजमान त्रिकाल शांती मनो करता आणि 100 रुपया सप्लिमेंट दे धन्यवाद। का का केनी को बोले, केस कितो बोले, पण कहा तम बचो, तमार तम बचो। आसो एकादी मनक्या सहभागी छ, गोरगरीबेर हित करत छ, वसो मनक्या छ, मनक्या तकलीफ देता। करतानी नानक्या सो भजन करतानी मार कार्यक्रमेन आदर माघारी करतो। गोपाल कृष्ण भगवान। पुष्पाबाई गावले मनोरे नायका, आई करू मारी हवेली रे। मारी आई गावले मनोरे नायका, आई करू मारी हवेली रे। ए, मारी बाई गावले। सेन नम्रतेर विनंती छ, श्रद्धांजली कार्यक्रम टेमेन तम अगर फूल चढ़ायो तो ठीक री है। तम आयो, फूल चढ़ायो फोटो अन चले जायो, ये भगवानेर नामेरो अपमान बस। भजन कोई बोलिए दिए, भगवानेर भजन चाले जना श्रद्धांजली न करो, आरती वेगा जना श्रद्धांजली करो। आए हुए माता की। सोन जय सेवालाल कहते हुए स्वर्गीय तानाजी मामा तेरवी कार्यक्रम। अब ई श्रद्धांजलि कार्यक्रमेन हमार वेदिका में जाओ। हाँ, गोपालराव मामा, एवढी डिग्री गोपालराव मामा वेदिका पर करताना हम स्वागत कररे छा। राइट, जगन व्यास। SSR तेरवीन आए हुए नायक, कारभारी, डाव गेरिया, पुढारी, याडी भेने, गामेर परगामेर आमेले जेन सेना, जय सेवालाल। हनुमान प्रकाश चारुलकर। जो मनक्यार असो जीवन छ का मनक्या आय तो जावणोच पडच, पण काहीतरी कीर्ती कमा जावणो। जो आज आपणो समाजेर एक आछो व्यक्ति एसआई सार, ओर सर्विसेर माई बटो ना आवजू, समाजेन भी साथ लेतो हो, समाजेर काई भी एक अगर समस्या ओडी गी पिटिशनर रूपेम तो बलाताणी, दोई पार्टीन बेसाडताणी अन समझातो तो का कोर्ट कचेरीर पीछे अगर फरे तो तम भक्कम समाज लार पड़ जाओ छो भा। काबट्टी बेसताणी दोई वातें करलो, केताणी एक मोटो मनक्यार रूप लेताणी बेसन उंदुन समझाताणी अन केसे पोलीस स्टेशनेती केस न वजो भक्कम केसे उन रिटर्न कीदो। दूसरे काई सोचच कतो पोलीस वाळे कन पिटिशन आई तो केस बुक करनो, एर कन ओतरा ले लेनो, ओर कन ओतरा ले लेताणी आपण जेबेम घालेनो कन सोचेर व्यवस्थाम आपण बचरे छा। पण जो आपणो एसआई सर, वो कोवा को रकोनी, जेरली आज ओर बाल बच्चा से आछे स्थायीम छ। भगवान ओन आज एक दिती मिनारा तो रिटायरमेंटेन रखेन मालम भी। सुमन भाई, बीजेपी अध्यक्षुरालु, स्टेजे पायर कृपा करनो। सुमन मैडम, सार खूब आछो मनक्या र, ओर सारूज आज आपण अतरा मनक्या आत। एक तो आज बासरार माई सेवालाल जयंती र से उडी जायवाळ रा आपण, पण अब आता सारेर तेरवी र काबट्टी हम भी सार हमारे लिए खूब खास मनक्या र। ओर सारू हम मोडी न जाते हुए आज तेरवी पर रेणो कजको कॉन्सेप्टेती आज आवडा मोटो सभान भी छोड़ दीने। का सारेर खाली हमार ऊपर जो र मर्यादा, हम एजेर माई ओर बाल बच्चार एजेर भी विया, पण कनाई दिखाय तो वकील साहब कसेक छो कन मुंडो भरन बोलतो तो। आज वो आपण मध्यम छेनी, भक्कम दुखेर वात छ। अन वक्ता एक चार पांच भी बोलेवाळा छ। ओर सारू भगवान ओन ऊपर आचो जागा देणो। ओर संसारेन, ओर जो बाल बच्चा ओर कुटुंब परिवारेन सेन मनोधैर्यम देणो केताणी ये हमार समाज वडीती भगवानेन प्रार्थना कराच। जय सेवालाल। बीआरबी वेदिका पर आवानो छ। चराचरणेन वसामत करेवाळ चैतन्य शक्ति ज्वालामुखी जगदंबा याडीर आशीर्वादेती, आपणो सद्गुरु सेवालाल महाराजेर आशीर्वादेती, वसो रामावतेर कुळेर रामराव बापूर आशीर्वादेती, दीक्षाभूमी प्रेम सिंग महाराजेर आशीर्वादेती, वसो आपण समाज जो भी आपण समाजेर लिए काम करताणी मरगे जगणो आपण समाजेर वीर थोडा छ, असे ठाणू नायके तरीके सेन श्रद्धांजलि घटित हुयो। आज घण दुखेर बात छ, राठोड़ेर परिवारेर माई आपणो रामकिशन, आपणो तानाजी सार ये उटनूर डिवीजनेर माई एक सात आठ मंडलेर माई ड्यूटी कीदो। आज कत कत ड्यूटी कीदो, वतेर पब्लिक से खूब नाराज छे। काका अबे ताणू जगन एडवोकेट कोजू काई भी केस रेती ती तो 90% बारज मिटायेर कोशिश करतो तो असो माटी आज आपणे मा छेनी कतो घण दुखेर दन छे। पण कनाई एक दन आपणेन जाणो छे। ओर वासु आपण लारे काम आचे कर जाया तो पीढ़ी लारे नाम उरण रच। ए मूर्तिर लारे काईतरी कर जावणो कीर्ति के गजगड़ो वात, वो कीर्ति जलम लारे उरण रच। ओर वासु सच्चाईती चालणो, सच्चाईती रेणो, सच्चाईती आपणो कामा रेणो, ईमानदार मनक्यार नाम रच। दूसर बात, आपण समाजेर माई एक हम देखू कराचा, तेरवीर जागा पर, वायार जागा पर, नातरार जागा पर आपण से युनिटीती राचा, ईज युनिटी लास्टे लगू रेणो। आपणेर माई काई भी नानकी मोट वात वेगी तो से मोटो मन करतानी आपण एकीती चालणो तोज आपण समाजेर शान छे, सेवालाल बापूरो शान छे। काका आपण समाज बाई माता भेने आपण भाटा फोडन पाणी काढन आपण घणी कष्टेती बची जगणो समाज छे। ये समाजेन एकता लायेर काम आपणो छे। एक तो समय ज्यादा छेनी, आज हार फंक्शन हालेमा वाया नातरारो कार्य छे। ओर वासु बोलेवाळ वक्तल भकम छे। आपण तानाजी भियार सारे दी छोरा राम लक्ष्मणेसरी, भरत शत्रुघ्नेसरी, तीन भाई ब्रह्मा विष्णु महेशेसरी, याडी जो छे, आज ये बेटी बेटा वसोज ओर सारी परिवार खानदान पूरे याडी दुखेम छे, ओन से हिम्मत देतानी, ओरो सक दुक वळखतानी, ईज बाप, ईज याडी के समजतानी वगा लेणो लागे छे। हम काई बार बार केवाळ छानी, हमार पंचेर वातेर परिगणमा लेतानी तम याडीन आचो देख लेणो केन एक हमार सलल सूचनल छे। आज काल काई को 12वा दन, आज 13वा दन, तेरवी सारी रातेर हरिभक्त पारायण भजन रूपेर माई आपणेन समजाव छे, भजन रूपेर माई ज्ञान दान दे छे, ओन आपणा आचरणेर माई मान्य करतानी ओन अमलेम लावा तो आपणेन फायदो वच। हमार सुगुणाबाई आचे भजन बोली रात, वसोज हमार मोहन महाराज, उजी थोड़ी से महाराजेर नाम मन हरदे छेनी, पण तम हनु समाजेन जागृति करते हुए कति बोलाव जना समाजेन हनु भजन कीर्तन करतानी तम मोटिवेशन करनो केन केतो हुयो। हमार तानाजी सारेर आत्मान शांति मळनू ओर बाल बच्चान ओर सारी लार परिवारेन भगवान धैर्य देणु, हिम्मत देणु केन केतो हुयो। मार वाणीन अतज विराम करू छु। जय सेवालाल, जय सेवालाल। आज तानाजी मामार परिवारेन दुःख सागरेम छ जेन धैर्य देन आये रामदास नायक भियान धन्यवाद। हनुज हमार नारनूरेती आये शिवाजी नायक मामा भी श्रद्धांजलि अर्पित करिये। समय दृष्टि अनुसार वाते करणो कदन के मा। राम राम। जगत जननी जगदंबा देवी, जगत गुरु सेवादास मोतीवाळो, एक उटनूरेर नायक, बालक बालिका सेन मार हात जोडन शिरसाष्टांग नमस्कार। यदा यदा हि धर्मशक्ति निर्भव भारत, ये भारत मातार भूमिका पर महान जपी तपी योगी संत महात्मा साधु संत सेवालाले श्री रामराव बापू श्री चले गे। हनुज लार आज तेरवी छ, लार 12 दनेर आंग हमारो तानाजी भिया जोथनी गुजरगो, अत्यंत दुखेर बात छ। एर सारू तम से आये जको घणमे घणमेती सेरे तरफेती भगवानेर मा हात जोडन, भगवान तारे कन आय छ एन सेवालाल महाराज एन आची जागा द, आचो स्थान द। अरे ओर बालक बालिकान, ओर सहमित्रेन, ओर जोथनी सहकुटुंबेन, ओर परिवारेन, तीन बेटान विद्या बुद्धि ज्ञान द, आयवाळ पीढ़ीर भविष्यन उज्ज्वल कर, हनु केन मारो प्रार्थना छ। भाइयो, केर बात ई छ, आपणे संसारेम आपण जोथनी आपणे बाल बच्चान माता पितार ईज विचार छ। आपणा बालक बालिकान चार वाते केणु। 18 सालेती तो 28 सालेर उमरेर बाल बच्चा विये, तो म कईक जाग देखरो छूं। घणे जोथनी काई को विचार बलान पडरो छ मुंड्यांग। ओर सारू हात जोडन नम्र विनंती छ के आपणे बाल बच्चान याडीन बाप जोथनी आचे तरीकाती समजाताणी आपणे संसारेमा आचो कारोबार करलेणु करन मार नम्र विनंती छ। हे भगवान, अब जादा केर तो भक्कम छ, के कतो सार दन भी लागत, पण भगवानेन प्रार्थना छ, तारकन आये जे बाला आचो स्थान द, तानाजी भियान सहनेर शक्ति द। वो आज आपणे समाज माईती एक गवर्नमेंट सर्वेंट चलोगो कतो अत्यंत दुखेर बात छ। हनुज जोथनी भगवान सेन जोथनी काई को विचार करताय आशीर्वाद देणु करन म भगवानेन प्रार्थना करतो हो, दिने हुए जे समय माताजी विराम लूं छूं। जय सेवालाल, जय सेवालाल। भिया भी वेदिका पर आवणु करताय आवाहन कररे छा। हनुज अब नारनूरेती आये जको सुरेश आडे 1 मिनिटेर समय लियो से वाते करियो करताणी, भिया वेदिका पर। हनुज हमार पुलिमोड़ को माजी एमपीपी भिया, तम भी वेदिका पर आवणु करताय। हमने दो ही अकेला रह लगा। चराचर वास करेवाळ चैतन्य शक्ति, माता पिता, समस्त हरिभक्त पारायण, जो रातेती नामदानेर कार्य, आजेर अन्नदानेर कार्य छ। हनुज म तानाजी मामान म भावभीन श्रद्धांजलि अर्पित करतो हो। सज्जनो, ये दुनियामा आयेवाळो प्राणी ये दुनियान एक दन छोड़न जावणु लागछ। परंतु ओर जो कार्य छ, ओर जो कार्यकारिणी माई जो काम कीधो, उसरी पास जतरा भी वक्ता छ, वो हमारी कोनी ओर गुणगान कररे छ। श्री कृष्ण भगवान गीता माई के दिनो, अनेक अनेक ग्रंथ माई, अनेक अनेक नमूनाती, अनेक अनेक ग्रंथ माई के मेले छ। श्वास श्वास पे नाम रहे, उत श्वास ना खोए, क्या जाने उत श्वास का आह्वान होए ना होए। आज तानाजी मामा तमार हमार बीच छेनी। आज ओर 13वा दन छ। आज ओन मुक्ति मळणो, ओन ऊपर जागा आचो मळणो केन आपण आज ओर रातेती भजन कीर्तने माई आपण कोनी का सांभळे माई आयच। पण केर एकच उद्देश, जना मनक्या मर जावच, तो उसेन मरणू लागच, एक दन ये दुनिया छोडन जाणू लागच। आपण से तानाजी मामारान हमार संबंध, हमार समधी आज ओर दी बाल बच्चा आज एक अच्छे स्थायी पर छ, आज ओर परिवार एक अच्छे मार्गे पर छ, केन तो आज भगवानेर पुण्याई छ। एक दन अलेक्जेंडर, आपण कतरा भी अगर कमा लीदे तो ये आपणे सोबत जायवाळो छेनी। अलेक्जेंडर कजो तम से आता विद्वान छो, महान छो, महान छो, कसे केन कतो, ऊ सारी दुनिया, आधी दुनिया जीतेर बाद, मनक्यार मृत्यु वेर बाद आपण सोबत काई ले जावो छ कजो कोण एक, ओर एक दन ओर मौत वेगी, मृत्यु वेर बाद वो अलेक्जेंडर कजो कोण बादशाह कजो सारी दुनिया जीतेर बाद एक दन ओर जो शागिर्द रचो, ओर हाते काम करेवाळो, ओन बलाताणी कलागो, जे दन मार कलागो मृत्यु वच, मार अंतिम यात्रा जना ले जावो छो कलागो, जना कलागो मार जनाजा यानी ओर खाटे पर कलागो से म जतरा भी ई दुनिया जीतेर बाद जो म जतरा भी पीसा कमायो, धन कमायो, दौलत कमायो, वो से कलागो मार खाटे पर वचा दो कलागो। म बीमार वेगो, बीमार वेर बाद कलागो जतरा भी हकीम छ, डॉक्टर छ, से कलागो वंदुन कलागो मार जनाजे पर, मार अंतिम यात्रा माई वंदुन बला लो कलागो। अन जाय टेमन कलागो मार अंतिम यात्रा वटान जना जावच कलागो, तो सिर्फ मारे वो हात कलागो दोई हात बाजू माई रगाड़ दो कलागो। ना वो पोरे पूछे, कसेन केन कतो, कलागो ये दुनिया माई आयवाळो खाली हात जावच, खाली हात आवच कलागो, आय बाद काई ले जायनी। अन जतरा भी आपणे बीमारी आ जावे, काई भी करिए, मौत अगर आवगी तो तार डॉक्टर बचाईनी, तार कोनी का पिसा बचाईनी, तार काई बचाईनी। अन कमाव जको सोनो चांदी भी आपणे सोबत आईनी। सिर्फ आव जको एकज एक काई केन कतो नाम आवच। सिर्फ वो कार्य कर जावण लागो। ओर सारू आपण तमने से हमने मालम, आपण कतरा भी काई कीदे तो काई छेनी। ओके। ओर सारू समय कम तो समयेर अनुसार। मौत ने को जमाने को कैसे कैसे रुस्तम को हिला डाला। मौत ने जमाने को कैसे कैसे रुस्तम को हिला डाला। याद रख सिकंदर के हौसले तो हाली थे, जब गया दुनिया से दोनों हाथ खाली थे, दोनों हाथ खाली थे। भगवान, म अतना प्रार्थना करू छु के ये आत्मा तार कन आई छ, ये आत्मार अनुसार ऊपर आचो जागा देवणो, ओर कर्मेर अनुसार ओन आचो जागा देवणो, ओर परिवारे माई ओर जो ओर परिवार छ ओन धैर्य धीरज प्रकट करतो वो मार दिशा समझ। असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतं गमय। ओम। हरि ओम। वा, वा। मैया पोरा वाळी, याडी उमरी वाळी। साउंडे वाळो कतेरो छ? हा। एन पिसा दिने कोनी काई ना भिया तम? हा। हा? जेर दी बेटा आज वनवासी वेगे छ। वा। जेर धर्मपत्नी वाट जोवरी छ। हा। हा? हा, ए पति परमेश्वर। तीन भेने। तीन भेने। वा। जेन तीन भाई। वा। असे तीन भाई माईती। हा, वा। चले गो रे, चले गो एक। वा, वा। ए साई भाई चले गो। वा। लार दी भाईन वनवासी मेलगो छ। हा। जेर दी बेटा। वा, वा। जेर दी बोडी। अंबर कुमार आणि विनायक कुमार। हा, अंबर कुमार, हा, आणि विनायक कुमार। वा। असे दोई भाई। हा, हा। हा? वा, वा। एक बेटा डॉक्टर छ, दोई बेटा डॉक्टर छ। वा। हा? हा, आणि दोई बोडी बी डॉक्टरनी छ। दी पोत, एक विहान आणि एक प्रीतिका। हा? जेन मोट बोडी प्रियंका। वा। मोट बोडी, हा, प्रियंका। वा। नारनुरेवाळ। वा। आणि दुसरा नंबर बोडी, हा, प्रियंका डॉक्टरनी। हा। वा। हा। हिंदी मधून सांगू ताई आता। हा। का? पण दुसरा नंबर बोडी, हा, प्रियंका डॉक्टरनी, हा, असं परिवार छोडलेन ताई। सुखी परिवार चले। छोडलेन चले बरे भिया। वा, वा। पण ई बाप मरेवाळो छेनी चा, हा, ई भाई डबल परिवार मायवाळो छेनी चा। कोनी आहे बा? असं नाम कमान चले गो। हा। अरे भिया, मरे क्या तो मरे से जायचा। वा। पण कीर्ती रूपेती। कोण के उपजे ते नासे, नाशिले ते पुनरुपी दिसे। हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा। का? हा, हा। एक जलचक्र छ, जलचक्र। वा, वा। ए माई से जावाचा। हा, हा। कोई रेर कोनी आहे रे। हा। पण एक दनच कोनी काई? जाणोच ते। जाणोच रे, जाणोच। पण कीर्ती रूपेती उर। का के? हा। अन बोला रा धन धन। सेवा भायारो। सेवा भायार नामेरो। अरे सारी भारतेर माई जयघोष वेरो छ। हा, हा। 15 फेब्रुवारी। वा, वा। चालो कोनी काई? हा, हा। सारी गामेर माई जयंती। वा। सेवा भायार नामेर वेरी छ। हा। आवडा, हा, वा। वो संतेर माई ताकद छ। वा, वा। आवडी वोर नामेर माई। हा, हा। वा। अगाध महिमा भरी छ। हा, हा। पण वोन कोनी काई? हा। आज सारी भारत सरकार, वा, छुट्टी देना कोनी भिया। हा। कहा से लाल जन्मेन आये छ रे, हा। पण याडी बाप ओर सात्विक छ। वा, वा। जेन रामात कुळेर माई, हा, हा। जन्म लीधो, हा। अन सारी भारत देशेर माई, हा। वाजा वाजा नाको, हा। अन जेन कच, वरे वाज जन्मेन आये छा, जुज आपणो भिया कोनी काई, एक एक परिवार माईती चलेगो छ, जेन बेटा बोडीन नाती पोतेन बाल बच्चान वनवासी कर देन चलेगो छ। वा। जेन बाप मरेवाळो छेनी रे। छेनी, छेनी। आज मोठे मोठे जर बेटे हिये, वा, वा। ये धोळा धोळा बेटे हिये जर हिये। वा, वा, वा। ये अधिकारी बेटे हिये। तानाजी भिया वास। वा। वा। पण तानाजी भिया वास। हा, मळेवाळो छे। ये अधिकारी कशान आये नाय? हा, हा। ये मोठे लोक कशान आये? हा। आपण देखेन आये काई? कोनी। पण तानाजी भिया। हा, वोर घेरे मुंडा बेसणो लागत। कार्यार माई जाय सारू। वा, वा। आयच रे, आयच। हा, हा। पण बाप मळेवाळो छेनी करन के लागे। हा। नमो लारा धरा धरा। हॅलो। उतनूर रे सोगे काई? उतनूर। उतनूर, उतनूर। हा। सोगे काई ता? काई छे? हा? म्हणजे काई बाबा? चेपंदे माटा, नडसिंदे बाटा। कतो? हनुच, हनुच। कतो काई बाबा? चेपंदे माटा? नडसिंदे बाटा। म्हणजे केला भेन मारो केला छे काई? आलूगड्डला कुर्रावा, बिय्यम तिन्नवा। चालेल, तू मराठी व तेलुगु। काई मत केस तू। हा। हाव। केसीआर पटकन रेवंत रेड्डी भेटेत मस्त बिन गोरवा। चालेल। तू का वंदर राखो? हा। हा? एक नंबर। एक नंबर छे। वा। जेना? हा। सिटीर मा एवढा कार्यक्रम। वा। सिटीर मा यात्रा लोक जुटणो। जुटणो रे। केर पुण्याई छे। हा। जेना? वा। पुण्याई केर छे। वा, बापू। हमार एसआई भियार। वा। हमार पोलीस भियार। हा। ये राठोड परिवारेरो उपकार छे। ये पामणीच बिचारी। म्हणजे? पामणीन वात कोनी सांभळी। शेर सामळ माणसं। काई छे? पण म की सेवालाल महाराज की जय। हा। पण ये जय का किदे कोनी? तार बापेर खान छे यो। म्हणजे जय करेन मार बापेर खाणू लागच काई? निवांत आमेले तू। वा, वो दोई हात ऊपर करो भिया। वा। हा? हा, अब करत वो। कना करत? तेरा ते हमार संमत हम देवाळ छे पिसा, वो देवाळ। एवढी भडकन आवत रे रे। का? हा। पण असं जय करो छो पण यारियो। वा। एकच बार जय करो। माटी मनक्या कोई मत बोलजो रे भिया। सेहेन करो भिया। हा, तमेन काई बाहेर येऊन थोडे जाय। का? जेन जेन जायचं तो भलाई करो। म्हणजे? बाई मनक्या, बाई मनक्या। हात ऊपर केले तो बाहेर येऊन चले जास काई? बाई मनक्या, बाई मनक्या सदाणो। ठीक छे। तम सदरगे म्हणजे हम सदर। हमारी काई बाई मनक्या बिगड़न छे नाही। तमाती तो कदरगे हम। केती? धान दाळे तीन केती। म्हणजे? हा। अब तो देखो। हा। बाई आंग छ, वा। आणि माटी लार छ। हा। हम सदरनच छा। सदरन। पण असं जय करो छो यारियो। आवे। खरो खास। वा। તમારે માઈ જગદંબા દેવી પ્રવેશ વેજાણું। वा, वा। असं जय तम करणू। वा। हा? हा। पण खरंच, खरंच। कना? खरंच हो। तम बी करो मासी हो। हा। तम हम खुर्ची पेटी चा हम कशेन करा, हनु मत कीजो। एवढी इंडिया वाळा आणि एवढी पाकिस्तानी वाळी। वा, इंडिया। दोई बाहेर दोई घर समाळरी जो लग। बरोबर। समाळो पण बेसो। वा। एकच बार जय करो। हा। जगदंबा देवी की। आणि मा तू केवढी की? तू दवाखान्यात की? कधी भरती वेगी? चालेल। का? चालेल, हे बघ। पण मस्तच। असं जय करे।